ब्रेकिंग न्यूज़ अवां शेयर कई पिया। छाछरो तालके जे ॻोठ कबूल जो तड़मी अधड़ो शख़्स जो खूह मां लाश हथायो आहे। ॻोठाणनि पुलिस खे इतला करे छॾियो आहे। पुलिस पहुची लाश खूह मां कढाए वरितो आहे। वारसनि जो चवणु आहे त महराण नूहरे खे मिर्गीअ जो मर्ज़ हो, संदसि इलाज बि हलंदड़ हो। हिकु भेरो ॿीहर अवां खे अहम ख़बर खां आगाह करे रहिया आहियूं। छाछरो तालके जे ॻोठ कबूल जो तड़ में अधड़ो शख़्स जो खूह मां लाश हथायो आहे। ॻोठाणनि पुलिस खे इतला करे छॾियो आहे। पुलिस पहुची लाश खूह मां कढाए वरितो आहे। वारसनि जो चवणु आहे त महराण नूहरे खे मिर्गीअ जो मर्ज़ हो, संदसि इलाज बि हलंदड़ हो। हिकु भेरो ॿीहर अवां खे अहम ख़बर खां आगाह करे रहिया आहियूं। छाछरो जे ॻोठ कबूल जो तड़ में अधड़ो शख़्स जो खूह मां लाश हथायो आहे। तफ़सील मालूम कंदासीं आवाज़ जे रिपोर्टर बरकत वजीर खां। जी बरकत, कहिड़ा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी बिल्कुल, तालके छाछरे जो ॻोठ कबूल जो तड़ में अधड़ोट शख़्स जो खूह मां लाश हथायो आहे। 60 वरनि जो महरान पुट इब्राहिम नोड़ी तौर सुञाणप थी आहे। वारसनि जो चवणु आहे त मिर्गी जो मरीज़ हो, इलाज हलंदड़ हो ऐं ॻोठाणनि छाछरो पुलिस खे जेको इतला ॾिनो। पुलिस सरज़मीन ते पहुची लाश खूह मां ॿाहिरि कढाए वरितो आहे। वारसनि पारां पुलिस खे बयानु ॾिनो वियो आहे त दिमाग़ी हालत ठीकु न हुई, असांखे ध्यान खां खूह ताईं पेरा ॾिठा, पोइ पुलिस खे इतला ॾिनो। पुलिस ॻोठाणनि जी मदद सां लाश खूह मां कढाए ज़रूरी कार्रवाई लाइ छाछरो अस्पताल रवानो कयो आहे। पुलिस जो चवणु आहे त वधीक पूरे मामले जी जेको असां जांच करे रहिया आहियूं। बशीर, वॾी महिरबानी अवां जी अपडेट करण लाइ।